जय जोहार। अब्बड़ गुरतुर भाखा हमर, सबो ले सुग्घर संस्कृति, अवइया पीढ़ी मन करव संरक्षण एकर उन्नति। इही विचार ला मैं रख के छत्तीसगढ़ी भाषा म खमरछठ पुराण के रचना करे हंव। खमरछठ हमर लोक पर्व, एकर छै ठन कहिनी हमर लोक कथा ए। तो एकर कथा हर अवइया पीढ़ी मन छत्तीसगढ़ी भाषा ला अइसना म सीखही अउ आत्मसात करही, यही मोर विचार रहिस हे, तेकर नाव से छत्तीसगढ़ी में रचना करे हंव। त आज आप मन ला ए लोक कथा के दूसरा कहिनी राउत रउतइन ला सुनात हंव। अउ पात्र मन के नाम हर काल्पनिक हे एमा। त सुनो राउत रउतइन के कथा। एक शहर म तिहारू राउत अउ हठारिन रउतइन रहत रहिन। तिहारू करा थोर बहुत खेत खार रहिस, तउन म ओहर बूता करे अउ ओकर रउतइन हर दूध दही बेच के थोर बहुत पइसा कमाए। अइसने दूनों के कमाई म ओमन के घर परिवार सुग्घर चलत रहिस हे। दूध दही बेच के पइसा मिले ओला, खेती भी करंय ओमन, जउन थोर बहुत खेत खार रहिस, ओमे ले दाना पानी अहू में भी मिल जाए ओमन ला। अउ बढ़िया शांति से ओमन के जिंदगी हर बहात रहिस। दूनों झन के एकेच झन मुरहा पोटरा लइका रहिस हे। अउ खमरछठ उपास के दिन दूध दही के हमर ए उपास में बड़ा महत्तम रथे। एमा भैंस के दही हर भोग लगथे, दूध दही के पूजा होथे भैंसी के। अइसने ही खमरछठ उपास के दिन हठारिन के सास हर गाय अउ भैंस के दूध दही ला अलग-अलग गघरी म हठारिन ला दे के कहिस, बहुरिया, एक गाय अउ भैंस के दही ला अलग-अलग गघरी म धरे हंव, काबर कि आज खमरछठ उपास हे। उपसिन मन ला भुला के घलो एक गाय के दही ला झन बेचबे। अइसने अलग-अलग धर के दूनों दही ला बेच के आ जा। हठारिन ह सास ला हाँ कहिके दही बेचे बर निकरिस अउ अपन लइका ला तिहारू करा खेत पार म बइठार दिस। हठारिन के भैंस दही ला खमरछठ के उपसिन मन बने कीमत दे के बिसो लिन। हाँ। अउ भैंसी दही के गघरी खाली होगे। हठारिन सोचे लगिस, आज भैंसी दही के बने कीमत मिलत हे, त एक गाय दही ला घलो भैंसी दही कह के बेचहूं, त उपसिन मन का गम पाहीं? अउ मैं दू चार पइसा जादा कमा डारहूं। हाँ जी। त पइसा ह घरेच के काम आही। लालच में हठारिन के नियत डोल गे। अउ गाय के दही ला भैंसी के दही ए कके उपसिन मन ला बेच डारिस। तइहा के जमाना हर सत के जमाना रहिस। अउ उपसिन मन अपन लोग लइका के कल्याण बर बहुत संकल्प ले ए उपास ल रहिथें। जउन जइसे करथे, तउन ल तइसने भोगे ल परथे। हठारिन के लइका हर खेत पार ले दउड़त-दउड़त उतरत रहे, त ओकर बाप हर जउन करा नांगर जोतत रहिस, तउने करा हुरहा गिरथे। नांगर म जोताए बइला मन अपन सुर म तरर-मरर भागे कस रेंगत रहें। तइसने म नांगर के नास म लगे लोहा हर लइका के पेट ल भोंगत फोरत निकर जाथे अउ लइका छटपटावत छटपटावत परान ल छोड़ देथे। तिहारू नांगर ल पटक के बम फार के रोए लगिस। तइसने ठउका ओकर दाई हर बासी लेके खेत म आइस। भुइयां म परे लइका के दसा ल देख के ओकरो आँखी अंधियार पर गे। ओतकीच बेरा हठारिन हर दही बेच के लहुटत रहे, त अपन सास करा तिहारू ल रोवत देखिस अउ लइका हर खूनाखून मरे परे रहे। ओला देख के हठारिन घलो गोहार पार के रोइस। ओइसनहा ओला समझ म आगे कि माता परमेसरी हर मोर करनी के फल ला तुरते चिन्हवा दिस। हठारिन अउ सास कहिस, "आज खमरछठ के दिन छठ परमेसरी सबो के लइका मन के रक्षा करथे। तैं का पाप करे कि तोर लइका के आज अइसने दशा हो गे हे?" हठारिन रोवत रोवत कहिस, "मैं खमरछठ के उपसिन मन ला गाय के दही ला भैंसी के दही ए कहिके पइसा के लालच म बेच डारे हंव।" जइसने ओकर गोठ ला ओकर सास हर सुनिस, तइसने हठारिन के बाहाँ ला चेचकारत जम्मो उपसिन मन करा ले गिस। अउ ओमन के गोड़ तरी डंडा सरन गिर के रोवत रोवत कहिस, "सुनव उपसिन दाई बहिनी मन, मोर बहुरिया करा जउन मन दही बिसोय होहू, तउन ला उपास म झन खाहा। एहर गाय के दही ला भैंसी के दही ए कहिके बेच पारे हे। तुंहर मन के उपास के सत म एकर करनी ले एकर लइका के पेट हर नांगर म भोंगा गे हवय, अउ लइका हर खेत म मरे परे हे। मैं तुमन सब्बो झन ला बिनती करत हंव कि तुमन छठ परमेसरी दाई ला बिनती करव कि एकर एकेच ठन मुरहा पोटरा लइका हर जी जाय। उपसिन महतारिन मन, आज तुमन देवी के रूप में हव, तुंहर बिनती ला छठ परमेसरी माँ हर जरूर सुनही अउ एकर गलती ला संवासही।" ओमन करा माफी मांग के ओथराए मुहूँ दूनों सास बहुरिया खेत म अपन लइका करा फिर के आइन। त देखिन कि एक ठन निचट खंख डोकरी लइका करा बइठे हवय। लइका ल देख के दूनों सास बहुरिया फेर कलप कलप के रोए लागिन अउ छठ परमेसरी ल बिनती करत कहिन, "हे परमेसरी माँ, हमर लइका ल जिया दे, जउन गलती करे हन तउन ल माफी दे, काबर कि पूत हर कपूत भले हो जाही, फेर माता हर कुमाता कभूच नइ होवय। हे दाई माँ, किरपा कर, रस्ता देखा, माफी दे।" डोकरी दाई ओमन ल रोवत कलपत देख के कहिस, "मैं जइसने कहिहंव, तुमन ओसने करिहा, त लइका हर फेर जी जाही।" सास बहुरिया दूनों डोकरी दाई के गोड़ तरी गिर गिन अउ कहे लगिन, "तैं जइसने कहिबे दाई, हमन ओसनेच करबो। तैं हमर लइका ल बचा ले।" बुढ़िया दाई कहिस, "बेटी, तीर तखार के मउहा रुख ले मउहा पान ले आन। अउ तरिया के माई घटौंदा तीर जउन कांसी के फूल हे, तउन ल ले आन।" हठारिन ओसनेच करिस। बुढ़िया दाई मउहा पान ल लइका के पेट म मढ़ा के कढ़ियाए कांसी फूल के डेंटा म लइका के पेट ल सील दिस। अतका म लइका जउन हर मरे परे रहिस, तउन म जी पर गे, अउ लइका उठ के अइसन बइठ गे, जइसन ओला कुछुच नइ होय रहिस। लइका ल जियत देख के दूनों सास बहुरिया समझ गिन कि ये डोकरी दाई के भेस म माता छठ परमेसरी आय। अउ दूनों झन माता के गोड़ तरी गिर गिन अउ कहिन, "छठ परमेसरी दाई, तोर बड़ सत हे, तोर किरपा अउ उदिम ले मोर लइका हर जी गिस हवे।" माता छठ परमेसरी हर लइका ल हठारिन के कोरा में बइठार के कहिस, "ले, आज खमरछठ के दिन अपन लइका ल फेर तैं पाए हस। फेर मोर कहे बात ल सुन, तैं ये खमरछठ के उपास ल अपन उम्मर भर रहिबे। अउ ये नांगर हर आज तोर बइरी बने हे। तैं खमरछठ उपास के दिन नांगर जोते भुइयां झन रेंगबे, न नांगर जोत के उपजारे कुछु अनाज खाबे। छठ परमेसरी तोर लइका के रक्षा करही। बेटी, एक ठन बात अउ सुन, तैं गांव में जाके जम्मो दाई महतारी मन ला छठ परमेसरी के किस्सा ला बताबे, अउ जय छठ परमेसरी, जय छठ परमेसरी कहत कहत खमरछठ उपास के महत्तम ला समझाबे। अउ कबे, जउन दाई महतारी मन ये उपास ला करहीं, ऊंखर लोग लइका के कल्याण होही। छठ परमेसरी दाई अतका कहिके आँखी के देखते देखते उच्छिन होगे। हठारिन अउ ओकर सास जय छठ परमेसरी दाई, जय छठ परमेसरी दाई कहत कहत गांव म जाके जम्मो झन ला अपन ऊपर बीते कथा ला बताइन। अउ गांव के बेटी, माई, सास, बहू, महतारी सब ला विश्वास होइस। तउने दिन ले छठ परमेसरी के किरपा हर बरसे लगे हे। ए कहिनी के अरथ निकलथे कि संतान हर माता परमेश्वरी के शक्ति ले महतारी मन के कोख म आथे अउ ओकरेच किरपा ले लोग लइका मन के किलकारी हर अंगना म खुशी लानथे। दूसर अरथ ए हे कि छठ देवी हर प्रकृति माता के स्वरूप आय, त ओकर उपास के दिन प्रकृति के देहे अनाज ल ही खाए जाए, काबर कि देवी माता मन के देहे जिनिस हर परसाद समझे जाथे। ओकरे बर ए दिन खेत जोते अनाज ल नइ खाएं। छठ परमेसरी दाई जइसन हठारिन के लइका के रक्षा करिस, तइसन सबो के रक्षा करे, सबो के लइका मन ल बढ़िया राखे। जय छठ परमेसरी दाई। संगवारी हो, ए आज दूसर कथा पूरा होगे। अब तीसर लोक कथा बहुत जल्दी सुनाहूँ, जेकर नाव हे ठेंगरी मेंगरी। ठेंगरी मेंगरी टेड़गी मेड़गी लकड़ी कूटा ल घलक कथें, लेकिन ए कहिनी हर जियत जागत लइका मन के कहिनी ए अउ परमेसरी दाई के किरपा के परछो देखावत कहिनी ए। त फेर बहुत जल्दी सुनाहूँ। धन्यवाद।